अरे बेटा, हाँ बाबूजी। तोरा के देखे खातिर हाँ। तू अगुआ अवतरण जा। हमारा के देखे खातिर अगुआ हो तरन जा। हाँ। अच्छा बाबूजी, एगो बात पूछी। बोल। हमार का देखी हन जा। चुप बुड़बक, अब ज्यादा मत बोली है। ना बोला। अच्छा बाबूजी, काहे खातिर आओ तरन जा। तोर बियाह होई। हमार बियाह होई और तहार बियाह ना होई। पहले तोर होई तब हमार होई। बाबूजी, तू तो बड़ी चन्हाक बड़ा हो। पहले हमार बियाह हो जी और तब तहार होई ना। ए बाबूजी, हमार बियाह ना हुई। पहलो होई बेटा, अभी 3 महीना ते बाल और 3 महीना न लूट जा, छाल भर के बाद तोरो शादी हो जाई, माथे मौर और डाली में लौर हो जाई। राम राम राम। बैठी। रउआ सबनी में लइका के ह? ए सबनी में रुआ लड़की दिखाई देता का? अच्छा हइये बबुआ बर बरनाठ में। जी। बबुआ का नाम पड़ी ता? हो हमार भाई माई बाबूजी मिला के 4 आदमी बानी सन। महाराज बबुआ तरह बहुत तेज लगत रे। बहुत तेज बा। एगो दतुअन से साल भर धोवेला आ नहाए जाला तो साबुन खाला। बबुआ तहार उम्र का भइल? हमार उम्र हमारा से बाबूजी हो छाले भर छोट हवे। हाँ, ये से तोने सलाम बा, तमा से साल भर बोल बा। अच्छा बाबूजी, हाँ, ई के माई के भाई हो। बात बुढ़बा, लड़की के पाहुन हम। अच्छा पाहुन, ए बाबूजी आ गोड़ लागी पैसा दी हो। गोड़ लागी बड़ा जिया जागो जूता सिया पैसा मिली तो हमरे के दीह। बाबूजी अतरे पैसा मिली तो हमारे के दियो। आरो कुछ पूछ ली, लड़का के हम खूब पढ़ावले बानी, बीए छिकलावले बानी। बीए छी कइले बानी, बीए छी। बबुआ दिशा कोय गो होला? बाबूजी दिशा पूछो करे हो। बताओ। जान तनी दिशा कभी कभी पेट खराब रहेला नु तो 4-5 को हो जाला। आ कभी कभी गैस बनेले रही तो कड़गर होला। दिशा आ कभी कभी सुबह शाम दोपहरियो हो जाला। पूछ लेनी। जी आज वाले कुछ कहीं दहेज वेज देखी, दहेज हमारे कम से कम 10 लाख रुपए चाहिए। लड़का के पढ़ावे में बहुत मेहनत लागल बा, बहुत पैसा लागल बा। अब लड़को से कुछ पूछ ली, यू कुछ लेबे तो। बबुआ तहार ख्वाहिश? ए बाबूजी का मांग ली हो। अरे पटनवा मांग ली दहेज में। ए बाबूजी कहनी ना बाबूजी मांग ली हमारा मांग ली। भोई चाहिए, भोई चरावे खातिर हो बाबूजी छातो ही चलाइन जा। छोड़ी रउआ सबनी अपन बात छोड़ी, ई बताई हम शादी तय समझी लूं? एकदम तो समझिए अब्बा जी। आज एक बात बोली। गाँव छाली जी एमे छिकले बाड़ी नु। हाँ वो एमएओ ठीक कइले बड़ी आ गोबर फुकाइयो के पढ़ाई कइले बड़ी। अरे तो बहुत अच्छा बा। हो ए बाबूजी अब भोइया होगी तो गोबर पोती हो। हाँ। तब हमनी के आज्ञा दी चली सनु। हाँ तो वो अपन डेट और दिखवा ले। ठीक है क्या? ठीक है बा, ठीक बा। नमस्ते। प्रणाम प्रणाम। बाबूजी हमार बियाह हो जाए।